गणेशाय नमः। अनाथबन्धुं करुणैकसिन्धुं प्रसन्नमूर्तिं सुपवित्रकीर्तिं गौरीकलत्रं कमनीयगात्रं व्याडेश्वरं नौमि जगन्निवासं। लसालिनेत्रं शुभपञ्चवक्त्रं भुजङ्गभूषं लघुचित्रवेशं भस्माङ्गरागं कृतुशिष्टभागं व्याडेश्वरं नौमि जगन्निवासं। चन्द्रावदातं गजवक्त्रतातं चन्द्रार्धचूडं जगदेकनीडं पवित्रगोत्रं वृषराजपत्रं व्याडेश्वरं नौमि जगन्निवासम्। आनन्दकन्दं हतवैरिवृन्दं कृतान्तकालं दृक्पालमालं तीव्रप्रतापं प्रलयाग्निकोपं व्याडेश्वरं नौमि जगन्निवासम्। शिरोधिनीलं करिचर्मचेलं पिनाकहेतिं भृतभूरिभूतिं समस्तहेतुं प्रलयान्तकेतुं व्याडेश्वरं नौमि जगन्निवासम्। व्याडेश्वरं नौमि हरं महेश्वरं गङ्गाधरं पापहरं कृपाकरं गौरीवरं शूलधरं हतासुरं विश्वम्भरं देववरं परात्परम् इति व्याडेशदेवस्य स्तोत्रं यः सर्वदा जपेत लब्ध्वा व्याडेश्वरो भक्तिं भुक्तिमुक्तिलभेत् सः। इति श्रीव्याडेश्वरस्तोत्रं सम्पूर्णम्।